त संगवारी हो, नमस्कार और जय जोहार भाई। कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज के वीडियो में बात करत हूँ भाई, एक बार फिर हमर छत्तीसगढ़ में नवा फिल्म अवैया हे और फिल्म के नाम है संगवारी हो भाग 1, यानी कि जानकी। और जानकी ला भाई अब हमर छत्तीसगढ़ के पहली फिल्म है जो कई जगह ये फिल्म ला दिखाए जाही और कई भाषा में बने हे। तो एखर बारे में आज हमन पूरा जानबो और साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू भाई, फॉलो कर लू, ऐसने वीडियो देखे और जाने बर और नोटिफिकेशन पाए बर। तो संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ के पहली फिल्म यानी कि जानकी जो फिल्म है, ओला पूरा भारत में दिखाए जाही। तो एखर बारे में आज हमन जेन जानबो संगवारी हो, तो आप मन ला बहुत बड़े, काबर कि एक नया फिल्म है और साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ के माने जाने फिल्म में से एक, यानी कि छत्तीसगढ़ के पहली फिल्म हरे। काबर कि ये छत्तीसगढ़ी फिल्म के पहली फिल्म है, पाए कहत हूँ भाई, काबर कि एला कई भाषा म कन्वर्ट करे गे हे, यानी कि दिखाए गे हे। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, जो फिल्म के जे निर्माता हे, वो हे संगवारी हो मोहित साहू जी, और एकर जे निर्देशक हे संगवारी हो, वो हवय कौशल उपाध्याय जी। और साथ ही साथ जो ये फिल्म म भाई हीरो हीरोइन के जेन काम करे हवय, वो हे संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ दिलेश साहू जी और साथ ही साथ अनुकृति चौहान जी। और ये जेन फिल्म हे संगवारी हो, जेला आप मन ला नजदीकी सिनेमा घर म देखे बर मिलही, वो हे संगवारी हो 13 तारीख छठवां महीना 2025, यानी कि 13 जून के आप मन के नजदीकी सिनेमा घर म ये फिल्म ला देखे बर आप मन ला मिल जही। और साथ ही साथ आप सब झन 13 जून के खाली हो जाओ, पूरा घर परिवार और साथ ही साथ भाई ये फिल्म ला देखे बर जाना ही, काबर कि ये फिल्म म भाई आप मन ला बताना चाहत हूँ पारिवारिक कॉमेडी और मया प्रीत और छत्तीसगढ़ के पारंपरिक और साथ ही साथ कुछ ऐसे भी चीज दिखाए गे हे जो आप मन ला कभी कोई दूसरा फिल्म म देखे बर नहीं मिले होही। तो आप सब झन 13 जून के खाली हो जाओ और साथ ही साथ ये फिल्म ला देखे बर जाओ। और आप मन ला यहू बताना चाहत हूँ भाई, अब ये फिल्म ह के भाषा म बने हे, तो कौन कौन से भाषा म ये फिल्म ला देखे बर मिल जही, जेखर बारे म आप मन ला पूरा जानकारी देबो। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, जो जानकी भाग 1 जो फिल्म है, वो पूरा भारत म तो दिखाए जाही, मगर सात ऐसे भाषा है संगवारी हो, जो ये फिल्म ला बनाए गे हे, दिखाए गे हे। आप मन ला बताना चाहत हूँ भाई, पहली शुरू तो हिंदी है, जो कि हिंदी जोन भाषा है, ओमा ये फिल्म ला आप मन ला देखे बर मिल जही। ओखर बाद संगवारी हो छत्तीसगढ़ी म भी देखे बर मिल जही। ओखर बाद फिर उड़िया म भी देखे बर मिल जही। ओखर बाद संगवारी हो बंगला म भी देखे बर मिल जही, यानी कि बंगाली जो भाषा होथे, ओमा भी देखे बर मिलही। और साथ ही साथ भाई भोजपुरी फिल्म, यानी कि भोजपुरी भाषा म भी देखे बर मिल जही। अब साथ ही साथ संगवारी हो, बात करथन भाई तमिल के, तो तमिल म भी भाई ये फिल्म ला बनाए गे हे, दर्शाए गे हे, जो आप मन ला देखे बर मिलही। और ओखर बाद भाई तेलुगु म भी देखे बर मिलही ये छत्तीसगढ़ी फिल्म ला। त सात भाषा हे संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ, जो सात भाषा में फिल्म ला दर्शाए गे हे, दिखाए गे हे। और छत्तीसगढ़ के पहली फिल्म ये संगवारी हो, जो कई ये सात जो भाषा बताए हव, ये भाषा म दिखाए जावत हे। छत्तीसगढ़ के पहली फिल्म हरे, जो हिंदी फिल्म यानी कि पूरा भारत म दिखाए जात हे। अब संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, ये जो फिल्म है, वो फिल्म यानी कि 13 जून और 2025 यानी कि छठवां महीना में जेन फिल्म ला रिलीज करही संगवारी हो, जो कई भाषा यानी कि सात भाषा में जो दिखाए गे हवय भारत में पूरा, वो आप मन ला बताना चाहत हूँ भाई, जो आमंत्रण है, जो कि खुद एन माही प्रोडक्शन के द्वारा और मोहित साहू जी के द्वारा जो आमंत्रण करे गे हे, वो ये संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ, विधानसभा के अध्यक्ष श्री डॉक्टर रमन सिंह ला इनवाइट करे गे हे, जो कि आमंत्रण पत्र दिए गे हवय। ओखर बाद संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ, महिला एवं बाल विकास के मंत्री श्रीमती दीदी, जो कि लक्ष्मी राजवाड़े जी हवय, जो कि एला भी आमंत्रण करे गे हवय। और साथ ही साथ कई ऐसे नेता हे, परनेता हे और साथ ही साथ लोगन हे और पूरा छत्तीसगढ़ परिवार ला नेवता दिए हे संगवारी हो, आमंत्रण करे गे हवय एन माही प्रोडक्शन के द्वारा और साथ ही साथ मोहित साहू जी के द्वारा और पूरा ग्रुप के द्वारा। त संगवारी हो, ये तो रहिस भाई हमर छत्तीसगढ़ के माने जाने फिल्म, जो कि जानकी भाग 1, जो पूरा भारत म दिखाए जाही और सात भाषा म डब्ल्यू करे गे हे, यानी कि दिखाए गे हवय। ये बहुत बड़े हमर छत्तीसगढ़ के लिए बात हे। त आप सब झन भाई खाली हो जाओ, के तारीख के? 13 जून के, और ये फिल्म ला देखे बर जाहू। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, ये जो फिल्म है, वो फिल्म ला भाई देख के आप मन ला कैसे लगही, यहू चीज ला बताहू। और साथ ही साथ भाई, ये फिल्म के जो काम करे हैं स्टार कास्ट के, जो हीरो हीरोइन, ओला भी बताहू आप मन। और साथ ही साथ मोहित साहू जी ह कैसे बनाए हे फिल्म ला, यानी कि कुछ नया चीज दिखाए के काम करत हवय, ओला भी बताहू। तो आप सब झन भाई अइसने वीडियो देखे और जाने बर आप सब झन चैनल ला सब्सक्राइब कर लू भाई, फॉलो कर लू, नवा नवा अपडेट आते रही हमर छत्तीसगढ़ के जानकारी और वायरल वीडियो देखे बर। त संगवारी हो, ओतका म भाई जय जोहार और जय छत्तीसगढ़।